देखी मेहरारू लो तिलक बियाह में गाड़ी गावेला वो दिन वो लोग के फ्री रहेला तब का हमने का गावता नहीं चाचा जौन हमने का माई बहन गा दिली सो सावन मास समधी काहे ना आइले हम माइक में कटहर के अधिकारी जी कटहर के कवा थरिया में हम मोड़िया सुखल दुकाना भूसौल में धरे गलती करनी है वो दिन के माइक छीनेला ओई गई प्रोग्राम हो हंसी मजाक चलेला के साउंड वाला भाई बैठल बड़े अच्छा पिठौरी के होगा दद्दरी साउंड नाम बता बुलाता नहीं लुटावन प्रसाद लुटावन भाई अरे भाई लुटावन 10 बरिस पहले के बात हो अच्छा का भइल इनका भाई के तिलक रहे तिलक हमार साटा को देले अच्छा जय भेंता जी हम माइक वाला रुआ ब्याह सबने के सड़हुआ ननु बा हमारा दिलीप बाबा से गोनाई होता रहा अब जाने की 7 बजे चाचा हम आ गई नहीं आई हमारा सत्कार में लाग गए तले इनकर भौजाई है कहते हैं लुटावन रो लंगड़ा ब्याह लंगड़ा ब्याह तबे सही का में लागल बड़े पंडित जी के फोन करी सत्यनारायण भाई का कथा 8 बजे 7:30 हो गई यहाँ के फोन कहनी हिरकी के पंडित जी का लगे अच्छा हेलो हाल भाई जुजी मैन बाबा जी बबुआ गोल लगे चाहता नहीं बाबा आनंद रही लटपटा के बोलता नहीं बाबा का बात बा यहाँ लेट होता पूजा के आवत नहीं हमरो एने ठड़ा गइल बा बोल मरले में का हां बैल वाले एथी करो तो के तोरी भाला हो तोरी हम कहने भाई तू खिसिया बड़ा हम जाता नहीं बाबा कनी होरा पति को के ले आवे अच्छा गए तो बाबा ठेहुन पर कपड़ा बहनले बड़े घिसिया दले बाबा भेंता जी अच्छा कने बाबा पंडित जी के मुंहे एको गो मंत्र होई तिलकवा हो जाए साउंड वाला भाई हमें चली आई मर्दवा करा 60 गो मेहरारू नेवता पर बोलौले 60 गो सढ़ुआइन त साढ़ू के सखी होई अच्छा सढ़ुआइन के सखी होई कहां से साली वाली बोलौले ले पूरा अब पंडित जी कहले कि हमार से भौया बैठल ना जब कुर्सी लागे लागे और गोड़ निमने बा हमर टूटले नहीं के दुगो कुर्सी लागल दू जना बैठनी जा अब पंडित जी चाहले कि गुड़वा मूर के 80 बरिस के पुरनिया पंडित जी चाहले कि गुड़वा मूर के कुर्सिया पर धली जैसे गुड़वा मूर के कुर्सिया पर धइले अच्छा पुरनिया भइला पर देह हम के ठीक रहेला ने बाबा के जाने की छेनी हथौड़ी बहरी निकल जा छेनी हथौड़ी हां त तोपलन कहबा सलील बोलबो अब तस को मौगी हंसत देखने माटा नियर सो गइल छमरा के हो अच्छा हम जानी कि आ तले ई करे गो साली आई रहे बल घीचनी कुमारी वो दिने जान गनी कितना होशियार उ साली बिया देखलस कि बाबा ला जाता रहे अब छते पर से जानते बानी साली कुंवार रहली से तो नीचे नहीं है सो छत पर रही है जे नहीं घूमी होने पे चैन कोइले रही लोग के वो गीत गावते छतवे पर से कैसे कि बाहर के सामान पंडित जी भीतरी ढुकाई पोथी निकाली काम आगे के बढ़ाई के कहला सहु एगो तो पंडित जी घाव लगल बा टेंशन पर बे करिए दादा रे ई के कहता भाई ऐसन गीत तो हम तिलक में सुन लही ना रोनी ना कि हमरे तो काम नहीं घबरा गो जे हम हाथ नीचे बढ़ावता रहे लो हाथवा बढ़ौला तोला भर मुट्ठी भेटाई जी लो तो पिझापी ले हनी काम आगे के बढ़ाई अरे यार और देखो तरह के देखले नहीं कन तो सभे थोड़े देखले रहे तो साली तेज रहे पता क्यों अभी केहू देखले नहीं खे जोनी घबराई पोथी निकाली काम आगे के बढ़ाई पंडित जी कहले कि तो इंजीनियर दिमाग के बुझा दिया के गावता के हो अरे लुटान भाई के साली हो तू हो बच्चा जय हो आशीर्वाद देता नहीं कि भरल सभा में लिहलू इज्जत बचाई एहू सलम हर बाछी तहरा भेटाई
पोथी आ कहले कि पढ़ रही शुद्ध शुद्ध अक्षर में बे चश्मे के लौके लगे पढ़ लिख के अपना काम आगे बढ़ जाए जल्दी सोना देखो चिन्हवाओ मत बाबा पैसा ऐसे न दियाला देखो तो हेली गोविंदा धन है बाबा देखो पतल पर भोजन चलावत में उलो चिन्हा जाला कैसे आराम भर ले मर्दा चलाई तो कैसे तो है पूरी चाहे सब्जी हो ले बा हो जाई ले ले गमला लीना चाहे तो बताए ना मसाला लीना जननी है ने अवचित जल पावो गगन समीरा पंच रचित अति धम शरीर लयदारी में भी चौपाई जला हमने के भोजपुरी सुधारिए के छोड़ब जाओ जान दे